कतेक सके? ये बने तो हो गइस। अतेक ले कतेक? जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नवा ब्लॉग में। तो अभी बिहना के 8 बजत हे अउ मैं ह आए हूँ अपन लौकी के पुराना वाला खेत रहिस ना पहले, ये लौकी अभी मर गे, ठनी बचे हे। तो ये देखो, अभी तक एमन ला नी निकाले हूँ। पानी गिरत रहिस अभी डेली, रोज दिन पानी गिरत रहिस, अब खेत मन में पानी भर गे हे। एला मोला निकालना हे। ये दारी थोड़ा सा आलसी हो गे हूँ, तो नी निकाल पात रहे, लेकिन आज ना निकालना हे एला। अउ वो कति तो बरबट्टी लगा दे रहे ना, तो बरबट्टी हे फरत हे अभी, तो वो कति के ला नी निकालो, लेकिन ये साइड के जतका बांस के डंडा मन हे ना, तेला सब ला निकालना हे मोला। ए देकर जमना भाजी टोड़त हे, करमता भाजी। देखा कतेक सके। ई बड़ सेकदार इसने। चलो, एकरा ना बड़ ज़्यादा करमता भाजी हे, लेकिन दिखत नहीं हे, काबर कि घास ज़्यादा हे अउ करमता भाजी लुका गे हे घास में। अउ घाम के पूछो मत यार, आँखी में पड़त हे। बरसात के टाइम में भाजी मन के टेंशन नहीं रहे, कथो कर भी भाजी मिल जाथे भाजी, लेकिन खोजइया के ऊपर भाई। खोजे नहीं जाओ तो कहाँ से मिली? नहीं, ये दे, एला कथे करमता भाजी। ले, टोर एला, मुँह टोर सुंघारो। हैं? ये दे रे। ले, ए दे, महूँ अतकी कुसे कहाँ। थोड़कन। एकर सब तरी करमते करमता भाजी। हम तो करमदा कथन, नहीं, कई कथन करमदा। करमता भाजी। कतेक न कतेक के। दिखत नहीं हे, बन के वजह से, घास के वजह से नहीं दिखत हे। गर्मी, गर्मत हे तो ये कांदा भाजी धुमकत हे। झर्रात हस। ए हरे चेंच भाजी के पेड़, तुमन कति अतकी बड़का होथे का? ए मोर ले भी बड़का हे, मोर ले भी बड़का हे यार। ओती ले दाल वाला आत हे, आवाज सुनात होही। तो संगवारी अभी झुनगा टोड़े जात हे, झुनगा। छोटे छोटे झुनगा के बड़े झुनगा हे। ये छोटे छोटे झुनगा हे, बड़का झुनगा नहीं हे कोकर। झुनगा तो है, बड़े बड़े वाला झुनगा हे। ये देख सकत हो कतका, ए हा अउ बाढ़ी अभी, अउ बाढ़ी। ओ, नी पोठे तो झिन टोर दो। नी टोरना हे ला। काबर? तो बढ़िया दिखत रही, टोर दे। ले। ए बरबट्टी। ए बरबट्टी अतकी लंबा होही, एकर ले भी ज़्यादा लंबा होही, एकर ले भी अउ बढ़ सकत हे, पता नहीं हे, बड़ी किसे। हैं? कइते स्टॉप लिखात हे। बंद हो गई, रिकॉर्डिंग स्टॉप कहत हे, फोन हॉट कहत हे। देखबे, सांप में रथे। सांप रथे, एक दिन कर सांप रहिस इकर, मतलब रोज दिन नहीं रहे, कभू कभू रथे। ले, अति सा कहाँ? एक ठी ला बचाए हूँ खाए बर। बढ़िया हे, मीठा। सच में मीठा हे, किसे मीठा लागे सकते? बरबट्टी भी कहूँ मीठा लागथे। वो जानकारी कीरा उरा थोड़ी खा दे। हमर झुनगा में शक्कर ला डाल देइस हे, गुरुआ लागिस एक ठी हर। सही तो एक ठी हर। अउ हाँ, बाकी ह नी लागत हे, एक ठी हर गुरुआ लागिस, किसे समझ में नहीं आइस। हाँ? नी पोटर रही तेकर बारे। हाँ, तब फिर भी गुरुआ नी लागे। बरबट्टी कभू गुरुआ लागथे। ये दे, अउ कतेक सके? ये बने तो हो गइस। अतेक ले कतेक। संगवारी हो, तुमन बताओ, बरबट्टी कभू मीठा लागथे? नी लागे ना। मजाक करत हे कहत हो, लेकिन सच में मीठा लागिस यार, पता नहीं कैसे मीठा लागिस हे। एक ठी यार मीठा लागिस। बाकी अभी अउ टेस्ट करत हूँ, एमन मीठा नहीं लागत हे। गिर जात हे। एमन हर मीठा नहीं लागत हे, लेकिन एक ठी हर कैसे मीठा लगिस। तो संगवारी, हमन जाथन पढ़े, नहीं हे? कौन क्लास में पढ़थन गे हम? तीसरी क्लास में। चौथी के भूले जाथन। हमन चौथी क्लास में पढ़थन, हम पढ़े जाथन स्कूल। गाड़ी में, प्राइमरी स्कूल में पढ़े जाथन गाड़ी में। ये हरे हमर स्कूल, जा टाटा का। भागो, भागो। संगवारी हो, मैं जात हूँ अभी नहाए। अभी छाया में थोड़कन एकर बैठ रहे हैं। एकर कि कई तरह गोरुआ चोरवा आ रहे हैं, जो हंसत है। ठीक है। कई करत हस? हैं? कई करत हस, बता। मोर ऑडियंस में ला कुछ डायलॉग सुना तो, तोला सुनना चाहत हैं। डायलॉग नहीं है। कई कई देर हस, कुछ खाए पिए के? बीड़ी माखुर? दे रहा, लेकिन नहीं, ये कहा थे। नहीं, सही कहा, नहीं, हैं? ठीक है, कहा, नहीं, ठीक है। ते का करत, गोरू चरात हे करा? तोर गोरू मन कहाँ है? एक तोर गोरुआ वही दे चरत है, वही दे, वही दे। ते गोरुआ चरात हे करने का। ये का है? हथियार देखत है। ये देखत है, हथियार, ये हथियार। बड़ जनी हथियार है। ये कई करथस, मारथस कि कोई ले खपड़थस थोड़ी। हैं? बरहा उरहा मारे बर कि इसने खाली, इसने धेर रहता। खाली इसने धेर, छाता में धेर रहता, कई के धेर रहता, देखत है। छाता, झोला में कई है। बासी, नाश्ता पानी। हैं? कई धेर रहता, बता ना, झोला में मगा, झोला में धेर है। वहाँ पानी, पहाड़ जावे की?